घाव ले, चल निकलथन हम। जय जोहार भैया। जय जोहार। ए, कहाँ पायल? ए पायल, ला हार ला ला। पायल, देखेस ना तोर बड़े दीदी के चाल ला, मुसाफिर बाबू सन घायल हो गे रे। तहूँ हा 9वीं 10वीं करत हस, कोई टूरा मन सन घायल मत होबे रे। ए, चलो दमांद। हाँ कका। चलो तुंहर चट मंगनी पट बिहाव हे। पर अतिक जल्दी तोला काबर हे कका? अबे जल्दी मोला नहीं हे, जल्दी तोला हे। कइसे गा? शादी ल नइ करबो, टूरी ल धर के भाग जबे रोगहा। तेकर ले शादी ल कर, ते दिन भर भागना हमला का करना हे? ले धर, अइसे धर टूरी। बेटी, चलाओ, अच्छा नाम कमाए रे रोगही रोगहा हो। यदि आओ मंदिर में, आओ मंदिर में, ऐसे इस मंदिर को देखो और हमको पहचानो। ते कोतवाल हरस कका? अबे प्रमोशन हो गया, I am ब्राह्मण देवता। जस्ट हम स्वाहा बोलेंगे बेटा, आगे पीछे मत देखना, भसड़ंग ले डार देना। काला गा? हार ला गा। अउ तहूँ डार देबे बेटी। हाँ कका। ब्राह्मण के पाँव पले बेटी। हाँ गा। आशीर्वाद में। हाँ। जुड़वा लइका आथे बेटी। ले चलो, पटका लाबे पटेल, भाई दे, दे। चलो चालू करो मंत्र उच्चारण। ओम गजाननं भूतनं शांताकारं भुजनं नमामि संकितं भुजनं। ओम पुंडरीकाक्षं तां हरि शांताकारं भुजनं भाई। ओम चैत्र पक्ष मास, शुक्ल पक्ष मास, मासे मास, मासे मास, बायलर के मास, बधिया के मास, बोकरा के मास, कुकुर के मास। का मासे मास लगा हस, बायलर के मास? महाराज मन का कथे? का कथे? ओम चैत्र पक्ष मास। हाँ। ओम शुक्ल पक्ष मास। नहीं मिलिस तहान मासे मास का। अरे संस्कृत में सकोचार मंत्र पढ़ ना जी। कौन सा वाले? अरे संस्कृत में पढ़थे ते वाला जी। ऐसा बोले करो ना। तो वइसने बोलत हों का जी। तो थोड़ा समझना चाहिए ना यार। तो वइसने समझात हों का यार। संस्कृत वाले बेटी, संस्कृत वाले, संस्कृत वाले, है ना? ओम संस्कृतम मंत्र उच्चारण सामण पुंडरीकाक्षम तांसो हरि समाहन। ओम नमामि संकितम भुजनम तां समर्पयामि, समर्पयामि, समर्पयामि। सिमर कांदा, डांग कांदा, कोचई कांदा, जिमी कांदा। हे, फेर का कांदा कांदा लगा हस यार, जिमी कांदा, कोचई कांदा कहिके? अरे सब महाराज मन बोलथे बेटा। का बोलथे? महाराज मन संस्कृत में का कथे? का कथे? ओम समर्पयामि। हाँ। ओम समर्पयामि। हाँ। लेकिन कई झन मन पूजा में बइठे रहिथे त ओमन नइ समझे। हाँ। टार दई महाराज मन समर्पयामि, समर्पयामि कथे वो। हाँ। हम तो ओकर मतलब का होथे ते नइ जानन रोगहा। हाँ। मात्र पानी भला सींचथन दूबी में तिही ल जान के। त वो संस्कृत शब्द हे समर्पयामि हे। हाँ। त नइ जाने ते मन ला हिंदी में बतात हों। हाँ। महाराज मन समर्पयामि कथे तेकर हिंदी में होथे, हे भगवान में सिमर कांदा चघाओ, गौरी गणेश में डांग कांदा चघाओ, जिकर घर कांदा नहीं हे ते मन बड़े बड़े जिमी कांदा। ऐसे होथे रे बाबू। हाँ, हाँ। चलो, ठीक है, रेडी, तैयार। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुः शांताकारं भुजनं नमः स्वाहा। डा, डा, डा। ऐसे, काय रे? काय? ये का कर बेटा रे? ते त आगू मा जस का? त का, मोला देख के प्यार करथे टूरी ले। तो टूरी ल देख के करों गा। रोगहा टूरी के बेटी डार दे रे गुरगुरा। जानबूझ के मंदिर में मोरे हार ल डार देस। आज ले मैं तोर कका नोहंव रोगहा। आज ले मैं ही बन गेंव तोर बाई। मार बाई बना रहे मंदिर में शादी करके। ए, सुनो ना जी। हाँ। कौन सी गाड़ी में हो? ओ, बड़ा वाला? हाँ। तो मम्मी बोलत रहिस काली रुकही करके। जाबो। रुको ना जी, मोर सहेली मन अब्बड़ जिद करत रहिस हे। जाबो। दीदी रोकबे ना, जीजा ल देखबो, जीजा ल देखबो कहिके। कल बर रुक जाओ ना। जाबो। एकदम हड़बड़ी मान ले, आँख लेगे बका। जाबो। तो सुनो ना, मैं तुंहर गांव बहू बन के जाहूं जी। हाँ। अउ लोग लइका कासा करबे त? हाँ। तो रोगहा त टूरा जात के भाला डारबर घुरघुरा, टूरी जात के हम डारे भाई से धर, ऐसे। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। बोल दुर्गा मैया की। ऐसे, ये हुई बात। बेटी चंदा, खुशी रह बेटी चंदा। का होगे काका? दमांद लेड़गा रहे त कोंदा रहे बेटी। हाँ गा। अब आज ले दमांद बन गे। हाँ गा। ये दमांद ला तोला चलाना हे। हाँ काका। दमांद चले नहीं सकही। हाँ गा। मार बड़े बड़े चक्का लगा ले। ले चलाबे, चलाबे। ले, खुशी रह, खुशी रह, खुश रहो, शादी मुबारक हो, बधाई, हैप्पी शादी। साल भर में चार झन गुड्डू गुड्डू। ओतनी झन लइका ल मैं कैसे करूंगा का? काबर रे? मैं गरीब आदमी हूँ का। गरीब आदमी हस? हाँ काका। अतरा रोगहा घुरघुरा। कोई लोग लइका गरीब आदमी लागी हुआ? कैसे का? मार अतिक जान लंबू में से गरीब रोगहा अतिक बार दिखा था, नाचू कुकरी पुरता नहीं हे सर रोगहा। कैसे का? नाचू कुकरी हा 11 ठन पिला रेंगाथे बिचारी हे। मार ची ची, पो पो, ची ची, पो पो। तो चिरई चिरगुन बना दे काका। अरे सही बात ला कहे दमांद। हाँ का? कुकरी चिया के 15 ठन नहीं 16 ठन पिला हो जाही। हाँ काका। पर मनुष्य के एक से दो, तीसरा नहीं हो सके। हाँ गा। इही ला सरकार बोले गे हे, छोटा परिवार, सुखी परिवार। हम दो, हमारे दो। और हम भी खुश, हमारे परिवार भी खुश काका। त आज के बाद दमांद बन गेस बेटा। हाँ गा। ये घर दुआर तोला चलाना हे सरपंच के। हाँ गा। ये घर ला देखना हे, हाँ गा। ये भुइयां के सिंगार करना हे बेटा, ये धरती के सिंगार करना हे। हाँ गा। त ते घर ला संभाल, मैं पतली गली से खसकथों। हाँ काका। ठीक हे, जय राम, जय राम, जय राम।